मेरा नाम प्रियव्रत है मैं ऑल इंडिया बैंक ऑफिसर कॉन्फेडरेशन का उपाध्यक्ष हूँ आज की जो ये हड़ताल है वो केवल एक मांग पर है पाँच दिवसीय कार्य सप्ताह आप पाएंगे आज के समय चाहे वो केंद्र सरकार के अदायरे हों राज्य सरकार के अदायरे हों चाहे एल हो आरबीआई हो फाइनेंस मिनिस्ट्री हो आई हो स्टॉक एक्सचेंज हो किसी भी प्रकार के इंस्टीट्यूशन है पब्लिक प्राइवेट लगभग सभी जगह एक ग्लोबल स्टैंडर्ड पाँच दिवसीय कार्य प्रणाली लागू है केंद्र सरकार में लगभग 40 वर्षों से पांच दिवसीय कार्य सप्ताह की प्रणाली लागू है बैंकर्स 2012 से इस मांग को उठा रहे हैं कि बैंकों में पांच दिवसीय कार्य सप्ताह की प्रणाली लागू की जाए लेकिन हमारी उस मांग को पूरा नहीं किया गया 2015 में हमें दूसरे और चौथे शनिवार की छुट्टी दी गई थी और हमारे जो दो दिन आधा शनिवार होता था उसको पूरा कार्य करने के लिए कहा गया हमें कहा गया आने वाले समय में अगर डिजिटल लेन बढ़ जाएगा तो पाँच दिवसीय कार्य सप्ताह लागू किया जा सकता है लेकिन आज के समय निन्यानवे प्रतिशत डिजिटल लेन टोटल ट्रांजैक्शंस का डिजिटल है ऐसे में पाँच दिवसीय कार्य सप्ताह की मांग को पूरा ना करना कहीं ना कहीं हमारे साथ ना इंसाफी है हम लगातार सरकार के साथ वार्ता करते रहे पीछे हमारे वेतन समझौते में मार्च 2024 में सभी बैंकों की मैनेजमेंट ने लिखकर दे दिया कि वो पांच दिवसीय कार्य सप्ताह लागू करने के लिए तैयार है और सरकार से इसे लागू करने के लिए रिकमेंडेशन भेजी लेकिन आज दो साल होने को आए हैं आज भी पांच दिवसीय कार्य प्रणाली लागू नहीं हुई है हमारी तीन बार हमने हड़ताल की कॉल दे स्थगित कर दी इस आश्वासन पे इसे लागू किया जाएगा लेकिन मजबूरीवश आज हमें हड़ताल करनी पड़ रही है हमारी केंद्र सरकार से माननीय वित्त मंत्री से यही मांग है कि जल्द से जल्द पांच दिवसीय कार्य सप्ताह लागू किया जाए आज के समय बैंकर्स जो घर से 400 400 500 500 किलोमीटर दूर अपनी नौकरी कर रहा है वो भी चाहता है कि दो दिन की छुट्टी में वो अपने घर परिवार को संभाल सके आज के समय रूरल एरियाज में भी बैंकिंग कॉरेस्पोंडेंट के माध्यम से सातों दिन बैंकिंग उपलब्ध है आज ए मोबाइल के माध्यम से सातों दिन बैंकिंग उपलब्ध है ऐसे में ये मांग हमारी जायज़ मांग है इसमें अनुचित देरी की गई है हमारी केंद्र सरकार से ये विनती है कि जल्द से जल्द पाँच दिवसीय कार्य सप्ताह लागू किया जाए ਅੱਜ ਦੀ ਹੜਤਾਲ ਜੋ ਕਿ ਸਾਡੇ ਨਾਓ ਯੂਨੀయన్స్ ਦਾ ਇੱਕ ਫਰੰਟ ਹੈ ਡਾਇਰੈਕਟਡ ਫਾਰ ਬੈਂਕ ਯੂਨੀయన్స్ ਦੀ ਗਾਈਡੈਂਸ ਦੇ ਦੌਰਾਨ ਹੀ ਇਹ ਸਾਰੀ ਅਸੀਂ ਅੱਜ ਐਜੀਟੇਸ਼ਨ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਕਰ ਰਹੇ ਆ ਸਾਨੂੰ ਸਰਕਾਰ ਨੇ ਮਜਬੂਰ ਕਰ ਦਿੱਤਾ 2 ਸਾਲ ਦੀ ਸਾਡੀ ਡਿਮਾਂਡ ਸੀ ਆਈਬੀਏ ਵੀ ਮੰਨ ਚੁੱਕਾ ਹੈ ਇੱਕ ਸਰਕਾਰ ਨਹੀਂ ਮੰਨ ਰਹੀ 2 ਸਾਲ ਦਾ ਟਾਈਮ ਦੇ ਦੇ ਕੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਜ ਮਜਬੂਰੀ 'ਚ ਸਾਨੂੰ ਹੜਤਾਲ ਕਰਨੀ ਪਈ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਮੇਨ ਡਿਮਾਂਡ ਕੀ ਹੈ ਬਾਕੀ ਸਾਰੀਆਂ ਡਿਮਾਂਡਸ ਨੂੰ ਅਸੀਂ ਪਿੱਛੇ ਸਿਰਦੇ ਹੋਏ ਇੱਕ ਅਸੀਂ 5 ਡੇ ਬੈਂਕਿੰਗ ਦੀ ਹੀ ਡਿਮਾਂਡ ਹੈ ਸਾਰੀ ਕਿਉਂਕਿ ਬਾਕੀ ਚਾਹੇ ਸੈਂਟਰ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੇ ادارے ਨੇ ਚਾਹੇ ਸਟੇਟ ਗਵਰਨਮੈਂਟ ਦੇ ادارے ਨੇ ਚਾਹੇ ਆਰਬੀਆਈ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇਨਕਮ ਟੈਕਸ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਹੈ ਕੋਈ ਵੀ ਡਿਪਾਰਟਮੈਂਟ ਹੈ ਉਹ 5 ਡੇ ਬੈਂਕਿੰਗ ਤੇ ਚੱਲਦਾ ਹੈ ਪਹਿਲਾਂ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਜਦੋਂ ਗੱਲ ਹੋਈ ਸੀ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਵੀ ਡਿਜੀਟਲ ਤੇ ਚਲੇ ਜਾਈਏ ਤਾਂ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ 5 ਡੇ ਬੈਂਕਿੰਗ ਦੇ ਦਿਆਂਗੇ ਅੱਜ 99% ਤੋਂ ਉੱਪਰ ਜਿੰਨੀਆਂ ਸਾਡੀਆਂ ट्रांजੈਕਸ਼ਨ ਨੇ ਉਹ ਡਿਜੀਟਲ ਹੋ ਚੁੱਕੀਆਂ ਨੇ ਪਰ ਸਰਕਾਰ ਅਜੇ ਵੀ ਸਾਡੀ ਡਿਮਾਂਡ ਤੇ ਸੁੱਤੀ ਹੋਈ ਹੈ ਅਸੀਂ ਉਸ ਨੂੰ ਜਗਾਉਣ ਵਾਸਤੇ ਦੋ ਤਿੰਨ ਬਾਰ ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਪਹਿਲਾ ਵੀ ਰੋਸ ਮੁਜ਼ਾਹਰਾ ਹੀ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਮਜਬੂਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਇਹ ਹੜਤਾਲ ਕਰਨੀ ਪੈ ਰਹੀ ਹੈ ਇਹ ਹੜਤਾਲ ਸਾਡਾ ਕੋਈ ਸ਼ੌਂਕ ਨਹੀਂ ਹੈ ਮਜਬੂਰੀ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਇਸ ਹੜਤਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਵੀ ਅਸੀਂ ਹੜਤਾਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਾਨੂੰ ਨੋ ਵਰਕ ਨੋ ਪੇ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਸਾਡੀ ਚਲਦੀ ਕੱਟੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤੇ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਸ਼ੌਂਕ ਨਹੀਂ ਹੈ ਆਪਣੀ ਸੈਲਰੀ ਕਟਾਉਣ ਦਾ ਸਾਡ ਅਸੀਂ ਅਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਸਰਕਾਰ ਦੀ ਜੇ ਤੇ ਲਈ ਸਾਨੂੰ ਅੱਜ ਹੜਤਾਲ ਲਈ ਮਜਬੂਰ ਹੋਣਾ ਪਿਆ ਅਗਲਾ ਆਪ ਦਾ ਸਟੈਪ ਕੀ ਹੋਗਾ ਅੱਗੇ ਆਪ ਕੀ ਕਰਦੇ ਜਾ ਰਹੇ ਅੱਗੇ ਸਾਡੇ ਯੂਫੀ ਯੂਫੀ ਯੂ ਵੱਲੋਂ ਜੋ ਵੀ ਸਾਨੂੰ ਉੱਪਰੋਂ ਇਨਸਟਰਕਸ਼ਨਸ ਆਉਣਗੀਆਂ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਅਸੀਂ 2 ਦਿਨ ਦੀ ਸਟ੍ਰਾਈਕ ਤੇ ਜਾਈਏ ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਇਨਡੇਫਿਨਿਟ ਸਟ੍ਰਾਈਕ ਤੇ ਵੀ ਜਾਈਏ ਇਨਡੇਫਿਨਿਟ ਜਾ ਸਕਦੇ ਹਾਂ ਬਿਲਕੁਲ ਜਾ ਸਕਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਇਹ ਚੀਜ਼ ਦੇ ਅੱਗੇ ਵੀਰੰਦ ਦਿਤੇਗੇ जीतेंगे कहने वाले जीतेंगे, जीतेंगे, जीतेंगे जीते भाई जीते जीतेंगे आगे भी हम जीते थे मैं भी जीतेंगे, जीतेंगे, वैं जीतेंगे, वैं जीतेंगे जीते आगे भी हम जीतेंगे जी कहने वाले जीतेंगे भाई जीतेंगे आगे भी हम जीतेंगे